येला घसे में ब्रश लागे ना कोलगेट लागे, मस्त एकदम प्राकृतिक परिवर्तन के देन से बने हुए नीम के पत्ती के, नीम के पेड़ के दतुन घसने से दांत साफ रहता है और मसूड़े भी कमज़ोर नहीं होते हैं इससे। तो ये एक फ़ायदा है और इससे पैसा भी बचता है। 7 करोड़। ए, अब कतिक बताहूँ, कैसे लगी डायलॉग? हाँ, कमेंट में जरूर बताहूँ, ठीक है। तो फट ले अब अउ छोड़ देथन। तो जय जोहार संगवारी हो, राम राम, स्वागत है आप सब मन के नए ब्लॉग में। और संगवारी हो, आज के ब्लॉग स्टार्ट होथे हमर सीधा खेत तरफ से। और हमन अभी अपन खेत तरफ पहुंच गए संगवारी हो, धान लुए बर। फिर संगवारी हो, अभी जल्द से जल्द एला हमन ह लुहन और मिलथन आप मन सन। A few minutes later. संगवारी हरो, क्या बोला तूने? संगवारी हो, ये हरे हमर पानी बॉटल। मैं तो कुछ और ही समझ रहा था। This is my water bottle, देख सकथो। तो संगवारी हो, अब जल्दी से हमन पानी वानी पी लेथन अउ अपन चार्जिंग ला चढ़ा लेथन। एकर से एला कथे भैया सीता। जल्दी से खा पी के जल्दी से मिल जान, ताकि जल्दी उरखही तो जल्दी हमन जाबो कोटा चाउर झोंकाए बर। तभी थोड़ा से जल्दी जल्दी करथन अब। 2000 years later. संगवारी हो, राम राम, फिर से हाजिर हमन आपके स्वागत में। देख सकथो, हमर लुए ह पूरा कंप्लीट हो गए ए तरफ। अब ये वाला ह अलग धान हरे, वाला अलग धान हरे। थरहा खंग गिस ना, तेकर सेती वाला में दूसरा धान डाले हन, नहीं तो यहू संघरा लुआ जातिस एकदम। ये थोड़ा हरा है, ये ह, एकर दाना मन भी नहीं होए अभी तक अच्छा से, ओकर सेती बाँचे हे, का बताए। फिलहाल तो अभी मम्मी एक ठन दतुन तोड़े ल कहात हे, तभी हमन मस्त मम्मी बर फ्रेश फ्रेश दतुन तोड़ लेथन, वो भी नीम के। ई देखो, इधर है वो नीम का पेड़, जिसका हमको दतुन तोड़ना है। संगवारी हो, हमन अभी नीम के पेड़ में चढ़ गए हन, देख सकते हो, फ्रेश फ्रेश दतुन भी तोड़ चुके हन। और अभी थोड़े बाँचे, एला नीचे में गिरात हूँ, मम्मी ला बिनही। ये देखो दतुन भैया, एला घसे में ब्रश लागे ना कोलगेट लागे, मस्त एकदम प्राकृतिक परिवर्तन के देन से बने हुए नीम के पत्ती के, नीम के पेड़ के दतुन घसने से दांत साफ रहता है और मसूड़े भी कमज़ोर नहीं होते हैं इससे। तो ये एक फ़ायदा है और इससे पैसा भी बचता है। 7 करोड़। ए, अब कतिक बताहूँ, कैसे लगी डायलॉग? हाँ, कमेंट में जरूर बताहूँ, ठीक है। तो फट ले अब अउ तोड़ देथन दो चार ठन, फिर खत्म। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमर कांदी बोझा और लकड़ी बोझा दोनों मिक्स है। कैसे करबे गा, एक कन लेगे लागथे। संगवारी हो, हमन अपन बोझा के साथ देख सकते हो, पहुँच गए घर में। हाय, और भूख लागत हे, खाना खाबो, ओकर बाद जाबो जल्दी से कोटा, त फिर मिलथन सीधा भोजन करे के बाद में। तब तक लिए A few minutes later. तो संगवारी हो, राम राम। अभी हमन खा पी के तैयार हो चुके हन। हमन कोटा जाबो करे, लेकिन ओला प्लान ला कैंसिल करना पड़िस, काबर कि कोटा बंद हो चुके हे। और अभी जाबो हमन ह भारा बंधे बर, कहीं नहीं तो 4 के बजत ले एकाधकन बंधा गल जाही। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हन अपन खेत में, जे खेत में अपन ला भारा बांधना है। अपन डोरी हे जहाँ देख सकते हो बगल में, और हमार पानी, और अब हमन भारा बांधबो। दिखात हूँ कैसे खेत ला बांधना है तेला। तो भाई और बहनों, हमको यही वाला खेत का भारा बांधना है जी। देखथन अब कतिक बांध सकथन 1-2 घंटा में। ਅੰਬਰਾਂ ਤੋਂ ਆਈ ਸੋਹਣੀਏ, ਜੱਗ ਦੇ ਤੂੰ ਸੁਰਤਾਂ ਭੁਲਾਈ ਸੋਹਣੀਏ, ਅੱਗ ਜਿਹੀ ਤੂੰ ਸ਼ਹਿਰ त संगवारी हो, राम राम। अभी बज गे 4 अउ मोला 4 बजे घर में आ जाबे करके बुलाए रहिस हे, त फिर अतकी में मोर कार्य ला स्थगित करके मोला घर जाना पड़ही। दिखात हों कि कतना बांधे हों, कतना नहीं बांधे हों तेला। संगवारी हो, देख सकथो, अतकी ल बांधे हों अउ आधा बाँचे, समझ जा खेत ह, आधा बंधाए, आधा बाँचे। 26 ठन हे। मोर जूता पूरा धूरा धूर, मतलब माटी माटी हो गे। गड़थे, मतलब थोड़ा कटा गे यार, ओकर सेती मैं जूता पहन के आए हों, नहीं तो चप्पल में निपटा देथों। किसे कर। त संगवारी हो, जे हिसाब से अपन ला घर में बुलाए रहिस 4 बजे, त फिर 4 तो बज गे अउ अपन चलथन घर।